बेरा ना क्यां में लाग री सै वा पूजा, चाय घूंट पीण नै जी करै था, घणी बार ला दी। पूजा ए। हाँ माँ। ए बेटी, चाय बण गई हो तो लिया ए। ले आई। लिया किमे, और भी काम करांगे के, थोड़ा धंधा सै घर में। ले माँ। ए बेटा, कई बार ला दी, के करण लागी थी? बस माँ, काम में लाग रही थी। माँ, बेबे हर की भी चाय बणा रखी, कितनी बार में आवैंगे? बेटी, घेर में जा रही सै वा तो, अर के बेरा कितनी बार का काम सै, क्यूंए आवेंगे। थोड़ा सोच समझ के काम करया कर, इतना खर्चा हो सै, दूध और चीनी और पत्ती सब के महंगा हो सै, बड़ा देख के करया कर, पूछ लिया कर पहले। माँ, बेरा कोन्या था। हाँ माँ, रोटी राटी में के बणाऊं? बेटी, मेथी की जुट्टी ल्या राखी सै, मेथी के परांठे बणा ले अर चटणी बणा ले, दही गैल खा लेंगे। ठीक है माँ, बणाऊं मैं। हाँ, सब्जी ना बणाइए आज। ठीक है माँ। खा खा के सब्जी छक लिए, चटणी बढ़िया लागेगी, दही गैल लगा के खा लेंगे। मैं नू कहूँ थी, चुकरदे डोली करवा दो, भैंसां की रुखाली हो जाएगी। यार, के बावली बात कर रही है तू? क्यां की रुखाली? बता, के चोरी होण का भय है कोई? आजकल खबर कोन्या सुणो गामां में, घर के तो सुत्ते रहे हैं अर घेर में तै भैंस खोल ले जा हैं। किसी बावली बात कर रही है तू? किसी ने कह दी होगी तेरे तै, पड़ोसण ने। गाम के बिचाले रहां हां, नू क्यूकर चोरी हो जाएंगी भैंस? थारे तो ना मजाक हो रहा है। 20-30 हजार रुपया के चक्कर में जिस दिन लाख रुपया का धन घर तै खुल जाएगा ना, उस दिन बात करूंगी। इब तो मानो कोनी। तेरे तो भाई एक न एक खर्चा आगे खड़्या रहे है। हाँ, खर्चे नै तो मैं अपणे लत्ते ल्याऊं सूं खरीद के, शॉपिंग करण की कहूँ हूँ। खर्चा, मेरा ही खर्चा बतावै है। यो तो एक ना एक दिन करवाणा है, इब करवा ल्यो। अरे तो करवा लूंगा, के बात होगी? ल्याओ। ल्या के ईंट गेरूं। घाल ल्यूं यो भी। माणस सोचे जदे काम होया करे। इसका बाज गया। तेरी माँ का फोन सै। कर ल्यो ना फिर बात, मेरे गोबर के हाथ सैं। यार तू ही कर ले बात। ल्यो। हेलो, राम राम माँ। हाँ, मैं तो ठीक सूं, बस घेर में आ रही थी। क्या हो गया? अच्छा, ठीक सै, मैं बात करूँ। के कह है? माँ, 20,000 रुपया की कह है। तो यार, माँ तै बूझ लिए, माँ के हाथ में लेण देण रहे है। वो तो मैं बूझ लूंगी, पर फिर पिछले महीने भी 20,000 दिए थे, कदे माँ नू कह देवे तो उल्टे दिए भी ना हर। तो फिर के बात होगी, जरूरत पड़े तो देणे पड़े हैं। थम बात कर लियो ना माँ तै। किसी बावली बात कर रही है तू? तू कही बहू का के दिक्कत सै, बहू ने ना बूझी, तू बहुत आगे होकर चाले है। ठीक हो, ले गोबर गेर आऊं, फिर बूझूंगी माँ तै। बूझ लिए। माँ। हाँ बेटा। जाऊँ सूं मैं। अरे बेटा, आज तू वारी उठ्या सै के? माँ, लेट हो गया था रात ने, ऑफिस का काम करण लाग रहा था, आंखें ना खुली। अरे बेटा, ये वारी जागा, किमे ना कहवैं वो अफसर? कहवैं तो क्यां तै कोनी माँ, अगले कहवैं सैं, अगले लेट पहुंचूंगा तो। बेटा, टेम तै सोया कर अर टेम तै उठ्या कर, न्यू सै प्राइवेट काम सै, वो पीसे काटेंगे। तो माँ, मेरा हाथ में थोड़ी है, रात ने काम करूँ था, कोनी आँख खुली बखत तै। ध्यान रख्या कर बेटा। आगे तो रखूँगा माँ ध्यान। न्यू बता, किमे एक आधा परांठा खा लिया के? हाँ, खा ली थी माँ दो रोटी मैंने। हाँ, ठीक सै, न्यू सै सारा दिन भूखा कालजा भी काम ना होवै, हैं? अर दाऊ जाइए। ना माँ, दाऊ चले जाऊंगा मैं। और तू भी चिंता ना करया कर घणी सी। अरे बेटा, माँ तो चिंता ए करण की होया करे औलाद की, हैं? माँ ने तो चाहे कोडे बड़े बालक हो जाए, ओडे दिखी जा सै। मेरा तो ऐसा जी करी जा सै, जणु इब भी गोदी ले ले खिला लियो तमने। बे माँ, इब तो तू गोदियां में आण जोगी हो रही है। वो है भाई, माँ तो माँ हो सै बेटा। या तो सही कह। माँ की ममता तो न्यारी ए बणाई सै राम ने। ले जी, रोटियां का टिफिन आपका। रोटियां के करूँगा, दो रोटी खा ए ली मैंने, और वार भी हो रही है। ए बेटा, वो और तेरे साथ के खाएंगे ना, जी कर जाएगा, एक आधा परांठा खा लिए, एक आधा और कोई सा खा लेगा। ले माँ, तू कहे तो ले जाऊंगा मैं। ले जा। ठीक सै, जाऊं फिर मैं। हाँ, जा बेटा, दाऊ जाइए, हैं? ठीक सै माँ। के करे बेचारा, प्राइवेट धंधे भी किसे सैं, सरकारी नौकरी करम में लेखी कोनी, इतना पढ़ा लिखा दिया मर पढ़ के न, और फिर भी नौकरी ना मिली। ये नौकरी भी भाई किस्मत आळ्यां ने मिले सै। जब घर गैल एक बालक ने सरकारी नौकरी मिल जा तो घर सुधर जा और बालकां का जीवन सुखी हो जा। पर किस्मत आळ्यां का काम सै यो भी। ते कदे न कदे म्हारे भी सौळ देगा मालिक। घेर का काम सुलटाया है बेटा? हाँ माँ, सुलटाया है। हाँ बेटी, वो भीतरला ठाण सै, उसमें घणा कीचड़ रह सै, दो चार एक बालू रेते की वगैरह और तांसली। जब मैं तो आज थारे बेटे ने लेके गई थी, यो ही काम निपटा के आए। हाँ, एकली पे तो किसा बणै माँ। ठीक सै बेटा, खुर गल जेंगे ना डांगरां की। हाँ माँ। हाँ बेटी। मेरी माँ का फोन आया था। के कहती? वो 20 एक हजार रुपया की जरूरत है माँ ने। हाँ बेटी, पैसे पैसे तो ले दे देंगे, पहले अभी 20,000 रुपये दे राखे सैं। अर तू देखे, तेरी माँ ने समझाया कर ने बेटी, न्यू के काम चाल्या करे सै। माँ, वा बात कोनी, वो गोपाल की तै नौकरी धंधा देखा है तो जा में जरूरत पड़गी। बेटी, न्यू कहा करें, पाले तो अपनी कमाइयां तै पाट्या करें सैं, अर रिश्तेदारी में न्यू पीसे रोज रोज अच्छे ना लागें, हैं? हम नाटदे कोनी, कमजोर रिश्तेदार हो तो साथ देणा चाहिए, पर काम भी करण जोगा हो रहा तेरा भाई, उसने भी काम धंधा लगाओ। माँ, वो काम खातर तो जरूरत है, और के कहूँ मैं भी। कोई बात ना माँ, ये भी कल कर दे देखा। बेटा, पीसां की के माट कोनी, रिश्तेदार ना आदत पड़ जाया करे सै, हैं? अर चल ले, दे दूंगी। न्यू करिए, मेरी वा पेटी सै ना, उसका तला चाबी सै, हैं? अर तू 20,000 रुपये ले लिए उसमें तै, अर तेरी माँ ने दे दिए। अर आगे तो बेटी, तेरे भाई ने भी समझा, हैं? ठीक सै माँ। हाँ, ये म्हारे धोरै सैं तो दे द्यां सां, जै हम भी थारे बरगे होवां तो कड़े तै दे द्यां बेटी। अपने भी तो घर में सौ खर्चे हैं। बेटा, खर्चा का तो ओड़े कोनी। और ऊपर तै न्यू कहे, घेर का वो खींच दे डंडा। माँ, वो तो मैं जै मारे कहूँ हूँ, भैंस खुला में बंधी रहे, कोई भी खोल ले जा रात बिरात, आप ही ने बेरा पटै। अर खोलण आली भी भाई देखी बरती जा, डांगर दिन में बड़ जा, दुखी करें बेटा गां खागड़। न्यू तो सै माँ, पर न्यू का चोरी हो जा, गांव के बीच में रहे हाँ, चोरी क्यूकर हो जांगा? इब न्यू बताओ, वा चाट मिला के आऊं सूं, वा खावै इतनी बार बैठी रहूं उसका धोरै, ना तो कोई दूसरा डांगर फिर के खा जा। कह दिए बेटा, ईंटां आला ने आ जाएंगी, तीन एक हजार ईंट लागेंगी सारी, डंडा खींच के एक ला देंगे, पुराना गेट ले के ला देंगे। पूजा के करे माँ? बेटी, उसने तो चाय बनाई थी, तेरे खातर भी बना के धर दी बावली ने। कोई ना, ले, इब बना लियो मैं, तम भी पियोगे? ना बेटा, मैं कोनी पीऊँ, इब पी सै मन्ने तो। ठीक। अरे, रोटी राटी खा लियो कदी। जा बेटा, तू भी खा ले। ठीक सै। पोता ही पहले तैयारी कर रही है। और बेटा, खुशी ऐसी हो सै, हैं? ठीक सै। पोता पोती हो ज्या, मन ना काम पा ज्या, काम तो घर का बहू कर ले सै, मैं उन्हें खिलाई जा, मेरा सारा दिन टाइम पास हो ज्या, और कोई गोदी लेके सत्संग में ले जा। बूढ़ा बूढ़िया ने और के चाहिए, पोता पोती चाहिए सै। पूजा। हाँ बेबे। ले, ये तो मैं काट लूंगी। ना, ये तो घेरां में घणा ही काम करके आई है, मैं काट लूंगी। हे भगवान, फिर के हो गया तो? यो भी तो बैठी बैठी का ही काम सै, कौन सा हंगाला काम सै? फिर मैं कर लूंगी, तू आराम कर ले थोड़ी देर। तू नू कर, माँ की पेटी में तै मन्ने 20,000 रुपये ला दे, मन्ने आज तक पेटी छेड़ी ए ना है। 20,000 रुपये क्या खातर चाहिए? ये मेरी माँ कने भेजूँ हूँ, फोन आया था इब घेर में थी जब। आए, ताई तो दूसरे दिन फोन कर दे है, कुछ सोचे समझे तो कोनी ताई। नू किस तरह बोले है, और सोचना समझना के था, जरूरत पड़ेगी तो फोन करेगी, के दूसरां के पां पकड़ती डोले। बेबे, वा बात तो ठीक है, लेकिन काल ने, आज तो माँ सही है तेरे प्रति, लेकिन काल ने ये बात न परेशान कर दिया करे। कहने का मतलब क्या है तेरा, क्या कहना चाहवे है? आज तो प्यार तै बोले ना माँ, काल ने इन्हें बातां पर ताने देण लाग जेगी। ताने क्यों देगी? कोई माँ की कमाई दूँ सूं, अपने लोग की दूँ हूँ। ठीक। और फिर यो बड्डा एहसान कोन के? एक बात था, सुरेश जितने भी रुपये ल्यावै, नू के नू तेरे हाथ में दे है, और तेरा जेठ जो भी ल्यावै ना, मैं नू के नू माँ के हाथ में दुआऊँ हूँ। फिर बेबे, मैं घर ने ना पहुँचांदी तेरे की तरियां। बेबे, सारे रुपये घर में ही खर्चे जावे हैं। पहली बात तो या, मैं अपने घर ने कोई ओल्ले छाने के रुपये ना दूँ, सबकै आगे दूँ, सबने बेरा रहे। और दूसरी बात या, तेरे पे कोई हिसाब कोन लेंदा, तो क्या भरोसा है, घर में बरते जा है, उरे ही रहे हैं। सही है बेबे, तेरी समझ है, जुकर तने सही लागे, नुए करेगी तू। एक बात बताऊं, ताने मिलेंगे तो मन्ने मिलेंगे, तन्ने तो कोई किमे कोनी कहे, और उन ताना का मेरे पे जवाब भी है। समझ में आ गई? ज्ञान कोन ले रही मैं तेरे पे, और तेरे ते जो काम कहा है ना, वो कर ले, ज्ञान देने की कोन कही। ठीक है बेबे, मैं तो तेरे सही खातर कहूँ थी। ना, मन्ने मेरे सही गलत का बेरा है, बताने की जरूरत कोनी। या सासू बनन हो रही है, न्यू कोनी छोटी है, छोटी की ढाल रहूं। सारा एक कुणबा बेरा ना कड़ै भीतर बड़्या रह सै। बाहर लिकड़ के ना देखां, मेरी माँ एकली बैठी सै, दो घड़ी बतला ल्यां। माँ। हाँ बेटा। ओ, ये कोनी के तेरी पूरी? बेटा, अलग अलग होगी, कदे बना ल्यूं, कदे धरती हूँ, सही दिखा सही। अच्छा, मैं नू कहूँ था, गाड़ी लेण की जी म्हारी है। वो है, कुणबा भी बड्डा है, किते आवा जावा तो गाड़ी बिना सरे कोनी। फिर ले ले बेटा गाड़ी। ले कित ते लेऊं? रुपये चाहिए थे। अर कितने रुपयां की आया करे या? माँ, 3 एक लाख रुपये भरने पड़ेंगे, बाकी किस्त में ले लें। हाँ रे बेटा, रुपये तो 3 लाख घर ना कट्ठे पा भी जा रहे, पर अपणा तो किमे पैसड़े आवैं सैं भाई, 4-5 लाख के अलावा तो प्रिया की माँ कै जा लिए, हाथ उधारे ले राखे सैं। अर मैं इस बहू का थोड़ा बहुत जिक्र करूँ सूं तो मुंह सुजा ले सै। क्यों माँ, ईब क्यों मुंह सुजा ले है? दिए जब ना दिक्कत थी उसने। बेटा, जिब तो वा न्यू कह गई, मेरा भाई गोपाल काम लागेगा, जिब दे दूंगी, थोड़े थोड़े करके दे द्यांगे। म्हारे इब कोई काम धंधा कोनी, मेरी माँ बिरान हो रही सै। अर ईब नाम में ना लेंदी या तो। तो माँ, राज ने समझा या चीज, सै किधर? राज भीतर सै। अर भाई, हाँ, राज ने करड़ा करूंगी, या तो किमे कंधी एक साथ बरोबर भर का थोबड़ा बना ले सै। इब इसने तो न्यू ए ना लागदा कि भाई ले राखे सैं तो देने भी सैं, रिश्तेदार का पीसा तो राखणा भी ना चाहिए। तो माँ, मजबूरी में मांगे थे, नू ना दिखे इब अगले ने जरूरत भी सै। हाँ, तो हमने उनकी आंट में साधी थी, तो म्हारी भी तो साधनी चाहिए। क्यां ने साधैं थे, अगले ने मिल गए टेम पे मांग दे पीसे। ले, मैं करूंगी राज तै बात। अरे राज! आइए बेटा, एक बार बाहर ने। माँ, नुए थोड़ी लिकड़या होगा, लाग रहा होगा फोन में लिकड़े मारण ने। बेरा ना बेटा, के करी जा सै यो, इसकी भी समझ में ना आवे। करे के था माँ, सुसराड़ियां कानी झुक रहा है, एक तरफा दिखण कोन लाग रहा। अरे तो इसे के सुसराड़िए हो गए, पर घर भी देखणा चाहिए। घर देखण ने मैं एकला रहा, उसने क्यां ने देखणा है घर? बात तो तेरे आली भी ठीक सै बेटा, इब तू घर खर्चा पाड़ेगा कि नाला पाड़ेगा, चिंता तो या सै ना। वो तो नू सोचे है, ये साले रुपये उड़ाए जावां, अर किमे देख के भी ना बरते, जो जी में आई वो एक उड़ाए खर्च दिए। भाई, लोभ कोन दो आने कट्ठे करे, के बेरा कद काम आ जा, हैं? देख ले, इब तो ही आया हो तो। अरे राज! माँ का बच्चा, कै रुक्के मार लिए? बहरा हो लिया। मैं तो कह दूं, तू न्यू कह बड्डा का आगे बोल है। ना बेटा, तू ना कह्या कर, कोई कड़वी बात लिकड़ जा मुंह तै। क्या हो गया माँ? हाँ बेटा, उन रुपया का किसे लेखा करया के? रुपया का? कौन सा रुपया माँ? हाँ, भूल गया बेटा, तेरी सासू ने ले रखे सैं ना। अच्छा, वे रुपये के? हाँ, बता के करणा है? के करणा सै के? उस पर पैसे ले, अपणा काम सै पीस्यां का इब। तो माँ, इब के फायदा है? इतने इकट्ठे रुपये कित तै देगी वा? अरे, दो बकर की दे देगी। वो गोपाल भी किमे काम धंधा ना लाग गया लागे। तो तन्ने के करणा सै? तेरे भाई कानी देख ले ना। भाई, रुपये तो लेणे पड़ेंगे अगले पे, नू किस किस में छोड़ेगा? नाटना क्यां ने भाई, हाथ उधारे दे रखे हैं। देख ले माँ, इब भी कितनी मेरा है, इन्हें समझा ले। हाथ उधारे लिए ओड़े उल्टे भी दिया करें, वो तो लेके सो गए अर करड़े करूँ ना। ठीक सै माँ, मैं कहूँगा प्रिया ने। भाई, कहूँगा नहीं, ल्याणे पड़ेंगे वे तो रुपये, अर मन्ने ही जरूरत। अर प्रिया ने के कहेगा? उस दिन तो मन्ने कही थी, वो तो ओड़ थोबड़ा बना ले सै, जणु तो फ्री के पीसे सैं म्हारे। अरे उसकी आंट काढ दिया, हमने बुरा कर दिया के? तो माँ, अपणा ने एकदम रुपये किस में चाहगे? देख ले माँ, इब इन्हें सारी बताओ। भाई, मन्ने लेणी है गाड़ी, अर या चीज तन्ने बेरा है, घर में गाड़ी की जरूरत सै। अर फिर सारे है ना सुख सै गाड़ी में तो। ठीक सै माँ, कह दूंगा प्रिया ने, कर लिए अपनी माँ तै बात एक बार। प्रिया ने ना, तू कहिए, अर कहिए, कहिए नहीं, घणी करड़ी कर दिए। अच्छा, ढीली बात छोड़ी ओड़ी अच्छी ना होंदी। ठीक सै माँ। घेर कानी गेड़ा मारया जा। जाऊं। कदे कोई डांगर बड़ जा। ठीक सै बेटा, तू भी कर ले। ठीक सै माँ, मन्ने तो नू सोची, अक धरे होंगे, तड़किन जाके बुक करा आऊंगा गाड़ी। अरे बेटा। के बेरा कद देंगे, कद नहीं। धरे तो थे, रोजे जी ने भी चाई राख दी, इसकी माँ के रोजे फोन आए रहंदे, आज इतने चाहिए, आज इतने चाहिए। मैं नू सोचूं थी, ले इब इनकी आंट काढ दे, पाछे म्हारी काढ देंगे ये। लिकड़ गई, मन्ने बेरा सै ना जिसे कमीन सै। ले देखां इनके मत कराएंगे। ठीक सै। किसे ने भला करण का धर्म ही कोन रह रहा। कर दो भला, पाछे आंख बदल दियानी, बारे ना लगावां। अर फिर बेटी का भी कोई खाया करे सै। वा जमा इसी बेशरम हो रही सै, दे सै बेटी धोरै फोन खुड़का दे सै, बेटी इतने रुपये चाहिए, इतने रुपये चाहिए। पहलड़े माणस बेटी के घर ना पाणी भी ना पिया करते, गरीब बेटी ने सब तीन खा जा। ये कपड़े सुखा दिए तो नीचे जाके चाय बना दे। कपड़े तो सुखा दिए, एक बात बता, दे दिए के माँ ने रुपये, गाड़ी ल्यावांगे? हाँ, बैठ ले ड्राइवर वाली सीट पे, तेरे नाम की पर्ची कटे है एजेंसी में। इसी बड़ी बड़ी बात करो, मैं तो सही कहूँ। घट तो सही कह है, माँ नै रपिये सारे प्रिया घरां पुचवा राखे हैं। वो तो मन्नै पहला ही बेरा था, रपिये घरां एक भी ना रहंदा, सारे उसके घरां जावे हैं। अर कह द्या नै, फेर बुरा लाग्गै माँ नै, तो फेर इब के करेगा? करूँ के था, माँ नै कही है राज तै ही मंगवाऊंगा। मंगवा भी देगा अक झूठी तसल्ली देवे है? देखो, मन्नै तो नू ही लाग्गै है, आणे मुश्किल सै रपिये। नू के काम चलेगा? सारे कमाई जाओ, सारे खर्चा में लगाई जावे है, दो पीसे बचाने तो है ही कोनी। नू कोनी, आगे की भी जिम्मेवारी संभालनी है। संभाल ली, सुसराड़िया ही संभालण लाग रहा, अगला थोड़ी है। तो उनके सुसराड़िया खुआए होड़े अपने के काम आओगे, नू बता दे। हाँ, मन्नै तो नू सोची थी, अक मेरे लिए तनख्वाह तै घर चाल जाएगा अर उस आले पीसे बचेंगे, वे सेविंग में काम आ जाएंगे आगे किते न किते। अच्छा, हो गए 4-5 लाख रुपये जमा, कढवा ल्या किमे। हाँ, देऊँ चेक काट के नै। मन्नै तो सुणा ही सको हो। अर चाल लो, इसी कासण है, दो बात सुण लेगी नै, आड़े कलेश हो जाएगा। चल, चाह की घूंट बना दे। चल, चाह तो बणा ही ल्यूँ।